माँ रहते हुए भी एन्ने लेखा अनादि प्रार्थना कमचका रअदस। आस गही नामे अयता पंडित बालियर। एरा गा उनकम आसिन साक्षात भेंट मा मंजा। ताली खरखा चाहिए। लेकिन राजी पड़हा ज्योति ओरे मनता अनादि की चारों तरफ विस्तार मंजा। इदिन ओरे ननी वाला विक्राम भगत, राम कजूर भगत, तेज बहादुर उराँव, एन्ने लेखा रहचा। पहली बार ईरिन बिल्ली दगचर चारों बगल। सिलगाई हूँ सर्वप्रथम बरचर तो ईर नेतृत्व नंजकन। और इबड़ा गने ता पद्दा, ढेर पद्दा प्रचार प्रसार मनता। मझी नू गेप मंजा केरा। गेप मंजा इदी गही भुक्तभोगी नाम चित्रार केरकन। आ सिलसिलवार चलते रहते बिल्ली एथरो दाखना, लेकिन उंगुल बिल्ली ती लगरी और तीबरी काली तो फिर ओरे मना के टाइम लगे। तो नाम पुना ओरे मना उल्दत, तो एंग्है अर्जी बिनती रई एंग्है ख़द्द ख़र्रारिन कि कम से कम सप्ताह नू इदुल अनादि अंदर आत्मा ती होरमर नना, अपने आप ज्ञान बुद्धि और प्रार्थना की एक एक घड़ी की महत्व होरमर की अंदर आत्मा नू कोरओ का कि अनादि की मतलब एन्दरा रई, मतलब एक एक, एक एक लकीर की बरओ कालो। इदिन विस्तार की तेंगना हूँ गुना रई एन बओन एंग्है तरले, काहे कि याद बरओ तो आदि विस्तार लंबा चौड़ा आदि की सलाह ने बोलो तेंगा। इतना कोहा कमचका रई। तो इन्दम बाकी है कत्थन इसन समाप्त होता। और पुनः जय धर्मेस। नमस्कार समाज प्रेमी। अच्छा तो पद्दा मैं कोहा सके। हमारे तहे दिल से, दिल से जय धर्म। तो बहुत बढ़िया बात कही इस समय। वंदन बबस, अनाथनस, बुजुर्ग नदस, हमारे पिता हदस, उनका निर्देश तो बहुत बढ़िया बात। इतना अच्छा कत्था तुम लोग कहाँ नहीं रहना, आना भी तो अच्छा रहना। तो इन्ने कत्था तुम लोग बहुत बढ़िया बात। अक्कुन बहुत भयंकर बाचर, कि विश्व समाज में कहाँ रहना, होले ना रहना, इधर में माना। और ना ही जब चार टक्का तो रोकना, यही बात रई। ओन्टा कहावत रई, नम्है समाजन नाम खोजकत दूसरा नू कहाँ रई दम, नम्है समाजन नाम खोजकत दूसरा नू कहाँ रई दम, और एकसन नाम हुरकत असन अम्म रई बहुत कम। तो बअना मतलब रई, नाम संविधान खोजत लानो, डंडा कदम उठबदत, अम्म मा लगना चाहिए, सोच संविधान कदम उठबना चाहिए, ताकि नाम सक्सेसफुल मना ओंगदत। नम्है बीच नू कुछ त्रुटि बरई के रूढ़िवादी रई, आद रोकी नमन, आदि ती नमन दूरी कमना रई और आदि समझौता नन्ना रई। ओक्का की सौंप नोत, हर चीज सौंप नन्ना रई। तो नम्है बीच नू मा ओक्कना सबसे कोहा त्रुटि हिके और अत्तु नमन गेच्छा गेच्छा चिंदत, अत्तु नमन चिड़ बरई। और चिड़ बरना चलते नाम जुदा मन्ना, जुदा मन्ना मन्ना नमा गे सेटअप नन्ना रई। और नमा गे लंबा कतार नन्ना रई, एंग्है वादा रई, एंग्है भी अक्कु उमर बहुत चल केरा, एंग्है सोच रई धर्म को अगर हमको बचा के रखना है, हमारा अब जो जनरेशन छोटा है उसको बता के जाएंगे तब तो करेगा। हम लोग को भी कोई बताया तो आज हम लोग कर रहे हैं। एंग्है इदिन सोच रई, निंदम बाकी कत्था नंतन, जय धर्म। जितना भी एंग्है बरचकर धर्म अगुवाई और एंग्है बाबा बगर, एंग्है भाई बगर, एंग्है बहिन बगर, एंग्है छोटे छोटे एंग्है सोच दिया कि जय धर्म। जय धर्म। अक्कुन नम्है मझी नू बहुत सारा कमी रई। अदिन एकासे उज्जोत, एकासे दव कमओत, अन्ने लेखा नम्है खोरहन ता बुजुर्ग ती, चाहे पद्दन ता बुजुर्ग नम्है बाबा बगर ती, मतलब मेनतारा कि इदिन एकासे ओरे नन्ना लगो और आ ओरे मतलब उनके रात्रि पाठशाला के माध्यम थ्रू मतलब इदिन खोलहन कनकम बआ की आर ती सलाह बआ की रात्रि पाठशाला खोलकम और अइय्या पढ़ना ननकम और पढ़ताते पढ़ताते अइय्या नम्है इरते उल्ला मनी अइय्या भजन शुरू ननकम। और भजन शुरू नन्ते नन्ते जब नम्है चित्रंजन दादस भटरस, आस गने हूँ बात मंजा। इसके बाद नू ई नम्है धर्म कुड़िया नू मतलब उठना भी प्लान मंजा और उठते उठते मतलब अक्कुन नम्है मझी नू बहुत सारा आलर हूँ बरआ लगनर, अक्कुन एंग्है जिया लग्गा लगी कि ई ओरे ती नम्है थोड़ा धीरे धीरे से मजबूत मनो रओ। अरे निम्है बाके नन।